अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू अरबा बाला मुल आज़ाद कलाम। भलाई ऐं बुराई हिक जहिड़ा कोन आहिनि। अमानत में ख़यानत हिक जहिड़ा कोन आहिनि। हलाल ऐं हराम हिक जहिड़ा कोन आहिनि। सचो ऐं कूड़ो बराबरि कोन आहिनि। ॻाल्हाइण वारो ऐं गूंगो हिक जहिड़ा कोन आहिनि। सुख ऐं ॾुख हिक जहिड़ा कोन आहिनि। ढाओ ऐं बुखियो हिक जहिड़ा कोन आहिनि। पसंदीदा ऐं नापसंदीदा हिक जहिड़ा कोन आहिनि। सेहतमंद तंदुरुस्त ऐं बीमार ज़ईफ़ हिक जहिड़ा कोन आहिनि। मिठू चवंदा आहिनि ग़ालिब ऐं मग़लूब हिक जहिड़ा कोन आहिनि। संदसि आमुज़ ऐं प्यार भरी हैसियत में पहुचण ताईं केतिरियूं ई करामतूं ऐं अचरज ॿुधासीं। वधीक शानाइतो मयारी बनाइण मुख़्तलिफ़ दौरनि जे माहौल जी परूड़ हासिल करण ताईं। छा रहमतुनि जी बारिश खां अञा ताईं महरूम आहे? छा मुसलसिल अहिड़ी हालत में आहे अञा ताईं? छा यकीन भरवसो हासिल नथो करे शैतानी शरारतुनि खां बग़ावत अख़्तियार करे करण ताईं? शैतान इंसान जो पधरो दुश्मन आहे। फ़साद विझे थो मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ई। वफ़ाई ऐं मुहबत जो ॼण ॾुकार आहे। फ़ुज़ूल ख़र्च करण वारो शैतान जो भाउ आहे। चवणी इहा ई। अल्लाह रब्बुल आलमीन रहीम रहमतुल आलमीन जे वास्ते मुहाबे करीम जे रहम व करम कर सदाईं। मिठूअ जूं आसूं उमेदूं पुॼाई तुंहिंजो पंहिंजो मक़सदु नेमतुनि रहमतुनि जे अंदाज़ नवाज़शुनि जो पालोट करे रहंदी दुनिया ताईं। ॿिन्ही तरफ़नि खां ख़ैरियत मतलूब। हिक जेतिरो ॿिन्ही तरफ़ प्यार मुहबत हुजे त ख़ूब। ॿिन्ही तरफ़नि खां ख़ैरियत मतलूब। हिक जेतिरो ॿिन्ही तरफ़ प्यार हुजे त ख़ूब। ख़ूब प्यार ऐं मुहबत जी पहिरियूं ॻाल्हियूं। ख़ूब प्यार मुहबत जूं पहिरीं ॻाल्हियूं। पोइ मुहबत घणो ई पोइ उनखे इग्नोर करण जूं ॻाल्हियूं। पोइ प्यार मुहबत ख़ूब प्यार मुहबत जी पहिरियूं ॻाल्हियूं। प्यार मुहबत घणो ॾेई पोइ उनखे इग्नोर करण जूं ॻाल्हियूं। अहिड़े अंदाज़ा बहाना बयानु करण जो ज़रूरत खे लालच जो नालो ॾेई जेकी कयूं ॻाल्हियूं। असां पंहिंजनि वाइदनि कोल ॿोल ते ई संदनि मतिलब हासिल करण लाइ इहो सभु कुझु कयूं ॻाल्हियूं। बेवस ॾेवस छा करे सघंदो मजबूर। कुझु करे कोन था सघूं कुझु चवी बि कोन था सघूं ॻाल्हियूं। मुश्किल अलाह मौला आसान कंदो रहीम करीम। रहम करम मिठूअ जूं आसूं उमेदूं पुॼाईंदो पियो कंहिंखे ॿियो कंहिंखे चऊं ॻाल्हियूं। मोती अचो त मुंहिंजे दिलि खे चैन अचे। पहिरीं मंज़िल ते बीह रहे अचु त चैन अचे। अञा त 6 मंज़िलूं आहिनि छा थींदो। तूं सम्झी वएं हासिल छा थींदो निभाए अचे। प्यार मुहबत तोखां घुरे वठ में इनकार न कर। वणंदड़ हसी ख़्वाब आहिनि पूरा कर अचे। हिमत हुई तो में केतिरा प्यारा वाइदा कयई। मुहबत जो असरु कहिड़ो थो थिए पुछ अचे। दिलि छा चयो तो छा ॿुधो महसूस कयो। मिठू कुझु अकुल खां कमु वठ तूं जे अचे। कंहिंजे अखियुनि में तुंहिंजो इंतज़ारु अॼु बि आहे। जेकी वाइदा कया उन ते एतबार अॼु बि आहे। मुहबत में घणेई ज़ख़्म झलिया आहिनि। तुंहिंजी यादि अणॼाणाईअ में दिलि बहार अॼु बि आहे। ख़बर न आहे छा आहे तो में एतिरो प्यार मुहबत छो आहे। अहिड़ियूं यादूं जो ॼण मौसम ख़ुशगवार अॼु बि आहे। अञा बि यादगिरी मुक़ररु हद ताईं थी वेंदी त पोइ सम्झंदुसि त दिलि दिमाग़ बाग़ बहार अॼु बि आहे। मौला करीम रहीम आस उमेदूं पुॼाईंदो सभई। हसरतूं नेक ख़्वाहिशूं एहसास महसूस मिठू करार कुर्बदार अॼु बि आहे।